लोग पवन सिंह के पावर स्टार कहेला तो सही मायने में पावर स्टार कहे वाला काम वो अभी कैले बारे। वो उतना दिन से गीत गावत रहे उससे पावर स्टार साबित ना होता रहे, लेकिन बीजेपी टिकट दिहल वो टिकट के लौटा दिहले आ जाकर निर्दलीय दोसर कलाकार तो निर्दलीय केहू ना लड़े कहीं को पहले ही होत के हम हार जाए, लेकिन असली पावर वाला काम ही भइल बा आ लौकत भी बा। जहाँ जाता रहे जहाँ वो जाता रहे लौकता कि पवन भैया एकदम जीत ही के बा। हमनी के तो भाई दिन रात माई से मना होता है कि उनके भाई जीत जास। प्रणाम नित्यानंद पांडे और नित्या द रिपोर्टर पर आप वीडियो देख रहे हैं। हमारे साथ भोजपुरी के एक ऐसे दुगोला गायक जिनको नारदी विद्या से, और सबसे बड़ा बात यह है कि इनका जो गाना है वो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी गाते हैं। आज हमारे गाँव में आए हैं, दुगोला प्रोग्राम इनका जो है अरविंद सिंह अभियंता के साथ है। उसी बीच हम भैया को पकड़ के लाए हैं और इनसे तमाम बातें आज करने वाले हैं। सबसे पहले चैनल में स्वागत करेंगे भैया, कैसे? बहुत बहुत धन्यवाद और भी स्वागत। हमारा नित्या बाबा के चैनल देखे वाला पूरा दर्शक लोग के भी हमारा तरफ से बहुत बहुत स्वागत धन्यवाद कि हमारा बाबा के चैनल पर ऐसे ही अपन दुलार पे लुटावत रहे। आ देख ली सबे झुलुआ चालू रहला तावला उनके बन भइला पाइल बनी जा। अभी रात के 2 बजता बाबा का इंटरव्यू दे के बाद बोले कि चली हो दिया है। हाँ, एक खातिर बहुत बहुत धन्यवाद भैया। सबसे पहले एगो गाना होके जो नया कटिंग के रूप बनैले हो कि वो गाना आज पहले होके के चाहिए। हाँ तो एगो यही जगह एगो नया हम गीत गौनी है जन बनौले रहनी है पहल के दिन गौनी है। वो मेहरारू के भाव बा, मेहरारू कहती है अरे ऐसे तो दुख कवनो रहे नैहार में, अरे कोयले नहीं खदाया तुले या के हमरा घर से कि अब तया जा सैया जल्दी तू शहर से तर से खातिर आइल नहीं खी नैहर से। अच्छा भैया रुआ दुगोला गाइले हमेशा केहू ना केहू से राउर प्रोग्राम होत रहेला, लेकिन भैया अक्सर सवाल उठेला कि दुगोला में सबसे ज़्यादा जौन होला वो गाली गलौज होला, माई बहन से लेके हर केहू के गाड़ी देहल जाला। का कहे में पड़ुआ? ऐसा बात नहीं है, जहाँ निमन बा वहाँ बाउरो बा। तो दुगोले में रुआ के बता दी कि पहले कहे तल उनके सुमिरन गाई ले जा, दुगोले में रुआ के बता दी कि उनके परसंग गाई ले जा। तो ये केहू काहे नहीं के कहत कि दुगोला में परसंग होला सुमिरन होला तो खाली लोग भजले बा कि गाड़ी गलौज होला, सब होला। अब जेकरा जे जैसन श्रोता बा ओकरा उहे बुझाता, अब जे गाड़ी गलौज बा ओकरा उहे बुझाता। एक मतलब कि परसंग नहीं सुनेले सुमिरन नहीं सुनेले कभी बात कहता नहीं। प्रसंग सुमिरन के रुआ बात कहनी है, ठीक बा। उससे समाज के गांव के लोग के जहाँ भी प्रोग्राम कर ले उससे अच्छा संदेश भगवान के नाम भी जुड़ल रहेला, लेकिन गाली गलौज में समाज सुधार वाला चीज़ और भगवान के नाम ना होला भैया। अब देखिए जहाँ समाज सुधारे वाला बात बा तो वो बाबू माई के काम है, हमनी कलाकार के बस के नहीं केहू के सुधार देहल। यहाँ मोदी जी के कहे के पड़ता कि शौचालय में जाए तब लोग रोड पर बैठता, रोज बैठता कि ना। यहाँ प्रधानमंत्री के बातें क्यों नहीं के मानत, अजीत हल चलो अभियंता के लोग बात माने। लेकिन कहल गई बा कि भोजपुरी सिनेमा होके चाहे कलाकार होके एगो समाज के आईना होला, जौन आईना से उ देखावेला रास्ता, बहुत लोगों से सीख के उ रास्ता पर चलेला। तो भैया एगो तो रउआ लोग आईना बानी नु, आदमी कोशिश में रहबे करेला। मान ली समाज में कोनो भी घटना होता चाहे होला तो उनको पर गीत गाई ले जाना, दहेज प्रथा पर गीत उनके गाई ले जा कि ना गईबे करी ले जा। जैसे कि दुगोला गायक अभी एगो निर्मला यादव बारी रउआ प्रोग्राम कैलो के संगे पूरा गाली गलौज माई बहन के एगो महिला है, ओकरा बावजूद भी इतना गलत चीज हो रहा बा, तबे हम इस सवाल रुआ से कहनी। अब जाए दे, अब केहू के सवाल हमरा से मत करी, हमारा से जौन सवाल हो के ऊ करे, हम केहू के विषय में बोलल ठीक ना जाने। अच्छा अभी अपकमिंग प्रोजेक्ट भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव के साथे बाकी ना बोले बा बहुत जल्दी। अब तनी हम व्यस्त रहनी है तनी चैता उता में, अब चैता हो गई, अब फुर्सत में बहुत माने बहुत निमन अब ढेर बा। अब जहाँ खेसारी लाल के बात करी वहाँ पवन सिंह के बात ना करी तो बड़ा गलत कहा जाला। भोजपुरी सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी अभी काराकाट से निर्दलीय चुनाव लड़तानी, जिनका सामने उपेंद्र कुशवाहा जी एनडीए के प्रत्याशी बानी। का लागत भैया रुआ तो हमेशा बातचीत होते हुई, का कहे में पर का लागत जीतम कि ना? देखिए बात ऐसा बा कि जरा साथे पूरा भोजपुरी समाज बा ओकरा सामने केहू नहीं है। रुआ कहनी न कि उपेंद्र कुशवाहा बारे, तो जरा साथे भोजपुरी समाज बा ओकरा सामने केहू नहीं है, तो वो निर्विरोध जीत जाए, वो में कोनो अथी नहीं है।
लेकिन भैया एगो पार्टी के सिंबल लेके आवल, एगो निर्दलीय लड़ल, बहुत बड़ा अथी सामने जौन बा लड़ाई हो जाला, फिर भी पवन सिंह के देखी तो सोशल मीडिया पे लोग कहता कि ठीक बार है, लेकिन का रहुआ ऐसे एगो कलाकार के नाते का सोचिले उनका बारे में? देखिए, सही मायने में लोग पवन सिंह के पावर स्टार कहेला, तो सही मायने में पावर स्टार कहे वाला काम वो अभी कैले बने। वो उतना दिन से गीत गावत रहे, उससे पावर स्टार साबित ना होता रहे, लेकिन बीजेपी टिकट दिहल, वो टिकट के लौटा दिहले, आ जाके हम निर्दलीय दोसर कलाकार तो निर्दलीय केहू ना लड़े, कहीं ओकरा पहले ही होत के हम हार जाए। लेकिन असली पावर वाला काम ही भइल बा, आ लौकत भी बा, जहाँ जाता रहे जहाँ उ जाता रहे लौकता कि पवन भैया एकदम जीत ही के बा। हमनी के तो भाई दिन रात माई से मना होता कि हमनी के भाई जीत जास। देखिए पवन सिंह बात कहनी है तो खेसारी लाल राउत छोट भाई हमन, हमेशा रुआ के रिस्पेक्ट सामान देवेले और गाना गावेले, एगो भाई खानी अपना खानी बा, तब उनको के चुनाव लड़े के आदेश काहे नहीं देते रहुआ? ना आदेश अथी वाला बात नहीं के, आ छोट बड़ भाई के बात नहीं के, हमनी में अभी क्लियरे नहीं के कि हम छोट है कि उ छोट है। जब भेंट होला तो खेसारी भाई कहले कि हम छोट हैं, तब हम कहले कि हम, तो उससे ना दोनों आदमी बात रहा चुनाव के, तो अपना भावला के बा, जैया खेसारी भाई के बुझाई के चुनाव लड़े के बा तो के लड़ब, लेकिन अभी वहाँ के ठीक बानी। अभी हम तो कब कि खेसारी भाई अभी 10 साल कम से कम खाली अपना फिल्म पर गाना पर ध्यान दी, 10 साल के बाद राजनीति के उम्र होई तब आई, अभी जरूरी भी नहीं के, वहाँ के खुद समझदार बनी। आखिरी में भैया एगो जौन गाना सैड सॉन्ग खेसारी लाल जी गइले रहले, वो एक बार हो गए कि इंटरव्यू के जब हम खत्म कदम गाना के बाद सुनाए तनी कि दिल ना लगई हाँ फिर जानी आई हाँ कि अब जा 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 जान भूला जाई हाँ। शायद चैनल पर हमारा तीसरा इंटरव्यू है, हाँ तब फिर हमने के मिल जाए। चलिए बहुत बहुत धन्यवाद। हमारा साथ अजीत हलचल जी रनिया, देखते रहिए 8 सब न्यूज। सबको जय हिंद जय भारत।